जो किया कोई वोट मारे जातन तो आदमी कहतन के दरुआ के वोट ना दी जाए, आखिर काहे कहतन? कुछ उनका में अनखूबी बा तब न कहतन। अगर 5 साल जीतर हम काम करतन तो उनका के सब कोई वोट दी। 10 साल मरलन, हमनी के गाँव 5 साल ही मरलन। अब बेचारा एगो नया आदमी आइल बा, ओहू में अब यंग तो बेचारा कुछ नहीं के सब पवन में बा। 18 से 25 वाला बड़े सब ए भैया सब नचनिया बजनिया के देखे आई बा। ये तो ओरिजिनल पावर है 18 से 25। के कहता 18 से 25? 18 से लेके 40 तक न चले बना जो ना चलन। कोई कहती क्या उनका घर में बिया हो तो के ना नाचो तो बन बोली बताओ हमरा के कि ना नाचो तो के सब कोई ना चला। लेकिन एजा सब हमनी के सारा का क्षेत्र में सब नेता लोग जानता जितना पहले लड़ल बान कि पवन सिंह बहुत अच्छा उम्मीदवार हमनी के क्षेत्र में आइल बान। इनकरा के बदनाम करे खातिर नचनिया तो हई हऊ अब की बार भैया सुन लो यहाँ जगह न जात न पात के लड़ाई बा। एजा खाली बढ़िया उम्मीदवार हमनी के पवन सिंह आइल बान। काहे कहता नहीं जा कि 5 साल जब 10 साल उनका के समय देनी जा 5 साल उनका के 5 साल एक बार पवन सिंह के देवल जी ना काम करियन उनको गाड़ पे लात मार के भगा देवल जी। अच्छा कैपेसिटी हमनी के बा, पवन सिंह के कैपेसिटी कुछ नहीं के। बोला हन की सारा ही जनता ही हमार शक्ति बा, हकीकत बा। आज बेचारा कहू जो कहरी गांव से साइकिल पर चले वाला आदमी वो आज बेचारा इतना बड़ा जन सैलाब निकलले बा केकरा बोलत हमरे और बदलत ना ओकरा दिल पे हर जात के आदमी राज करलन। ये नहीं कि खाली राजपूते के आदमी हो ना, सब कास्ट के आदमी है बेचारा, सब कास्ट को साथ देता है। एक बार मौका दीजिए, 5 साल पूरा कारा काट के जनता से हाथ जोड़ के निवेदन कर। अच्छा पवन सिंह 5 साल बाद कहीं बॉम्बे तो नहीं चल जाएंगे? अगर चल जाए तो 5 साल ना 10 साल महाबली थी हांगकांग चल गए तो कारा काट के डिग्री कार्ड में खोज दिला हवन के लंदन बड़ा के हांगकांग बड़ा ना ना अइबो ना कैलन। 5 साल लंदन चल गए उपेंद्र कुशवाहा, ओकरा बाद गाड़ मरावत ना कि हमरा से गलती हो गई मौका ना मिलल। पवन सिंह के 5 साल टाइम दो जा भैया, एक बार देखा जा ना काम करें करो गाड़। अरे वो तो अभी नॉमिनेशन भइल बा, ई तो जलवा हो टेलर हां ई तो। अरे अभी भैया मोदी जी के टेलर खाली चलल बा, फिल्म चली तब। मोदी जी बहुत अच्छा आदमी बा, केंद्र में खाती बहुत बढ़िया आदमी बा, लेकिन राज्य में भी उहे बढ़िया बान। लेकिन हमनी के काराकाट क्षेत्र में मोदी के नाम पे खाली वोट लेवल गइल बा और कोनो काम करल नहीं के गई। काहे नहीं के गई? अब तक जीत पा मोदी के नाम ए भैया वो तो सही कौन भाई हमारे कहले बन भैया ठीक बा। तो जौन दैला कम मरले मानो गलती निकल के बोले कोई के गाड़ी में चुभता बहुत गलत निकल कहले, ओरिजिनल बात कहले बा, ओरिजिनल कहले बा। माने मोदी जी के नाम पर ना काम पर भैया काम करब। ई बात पहले का अब जमाना नहीं थे, बाबा दादा के जमाना चलत रहे कि तू हऊ जात हो हम हई जात हई आ तू हऊ जात हब। पवन भाई के जमाना में नहीं चलो काम ना करब। काराकाट में समीकरण बड़ा बढ़िया बा ना भैया, वो समीकरण सब फेल बा। पवन सिंह के आगे सब फेल बा, पूरा फेल बा। अरे भैया तू खुद देख लो ना ठीक बा। आदमी कहतन के पवन सिंह संग सेल्फी खिंचवावे खातिर भीड़ लागत ये तो बात बा कहतन नु ठीक बा। लोग आइल बा कितना परसेंट तार भैया मीडिया भैया कितना परसेंट एजा भीड़ लागल हो तनी अपना अनुमान बताओ तो हम जवाब देते। लागल तो बहुत ज्यादा। कितना लागल बताओ? 100 में कितना? 80% रहला 80%। एमे फोटो खींचे वाला कितना परसेंट हुई है? हुई है 50%। 50%। 30% तारा अनुमान सब 30% मानत नहीं। 30 गो एजा से घरवा जाई तो को गो हो जी? बाप नहीं 2 गो मिला दो 30 दूनी 5 से गिना के कि ना 2 से गिनवाओ ना अभी 60 भाई ना तो 60 से हो गेल नु आ एगो ओकर फोटोवा कहां गइल? तो ओकरो गिना काहे ना गिनबा जोड़ लो 30 गो और 80 गो में 90 गो ऐसे ही हो गेल। अभी तो पूरा बाकी है बा, तो 90% पूरा बाकी है बा। 100 में 110% जाता जीतता जात पात से मत माना। बहुत बटलन जाइन कर बहन 14 जना जात पात के अब ना बताए वाला बा। हमारे क्षेत्र में बहुत बढ़िया प्रत्याशी है जो भोजपुरी को आगे लेके गया है। आज तक पवन सिंह को नाम से कोई जानता है भोजपुरी को और किसी के नाम से नहीं जानता है।